बिना तामते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लदाते दुही बिना दाबी लदाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तभी लागे दादा वो सब पीटोन में धइले बा इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा कोइले बातों ई त नदिया के बेटा हमके मरद से मिले न देता हे देवरू हमके मरद से मिले न देता एकरा के तू तो नाही गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बरही ना बेमारी भौजी एक बार आउ लगाइबू कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ सटे न देता के होके लगे सबके जहु आइले बा इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा सैया पवन से मिलती मन करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम करा भौजी लास्ट पर लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো নাই তো পুলিশ ধাসবো থথুন মত না তো উঠালে দাই एही से